अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दूसरा सिपारा सयकुल सूरह बक़रा है और आयत नंबर 163 है। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व इलाहुकुम इलाहुन वाहिद, और तुम्हारा माबूद एक ही है। इसके बारे में कल मैंने आपको बताया था, इसमें आज़म के बारे में बताया था कि ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम में इसमें आज़म मौजूद है और कौन कौन सी आयतों में मौजूद है। अच्छा, इसके अलावा इसका शान नुज़ुल भी है। शान नुज़ुल ये है कि जब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने ज़मीन आसमान बनाया, सब कुछ अल्लाह ताला की ज़ात ने बनाया है। ज़मीन, आसमान, सूरज, चाँद, तारे, पहाड़, हवाएं और जितने भी दरख्त हैं, जानवर हैं, चरिंद परिंद हैं, हैवानात है, जिन्नात है, इंसानात है, जितनी भी चीज़ें हैं, सारी चीज़ें अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने बनाई हैं। तो वो कहने लगे, क्या एक अल्लाह सबके लिए काफ़ी है? क्या एक खुदा बना लेगा सब कुछ? क्योंकि मुशरिकीन जो थे वो तो हर चीज़ के लिए अलग अलग बुत रखा करते थे। यहाँ तक कि साल के 365 दिनों के लिए उनके 365 बुत तो सिर्फ खाना काबा में रखे हुए थे। तो उनके लिए, उनके जहन में ये चीज़ थी कि हर चीज़ के लिए अलग माबूद होता है। ये चीज़ उनके जहनी उनका कबूल नहीं कर रहा था कि एक ही ज़ात सब कुछ कर सकती है। तो अल्लाह ताला ने फरमाया, व इलाहुकुम इलाहुन वाहिद, तुम्हारा रब सिर्फ एक है, अकेला है। ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम, नहीं है कोई माबूद सिवाय उसके जो रहमान और रहीम है। फिर आगे अल्लाह ताला अपनी निशानियाँ बता रहे हैं कि कौन कौन सी चीज़ अल्लाह ताला ने बनाई है। वैसे तो अल्लाह ताला की चीज़ों को शुमार करना चाहें, नेमतों को और उसकी इनामात को तो हम शुमार कर ही नहीं पा सकते, हम कर ही नहीं सकते, हम मुमकिन ही नहीं है। लेकिन फिर भी अल्लाह ताला ने कुछ चीज़ों का शुमार किया है। इन्ना फ़ी खल्क़िस समावाति वल अर्ज़, बेशक आसमान और ज़मीन की पैदाइश में, वख्तिलाफ़िल लैली वन नहार, रात और दिन के तब्दील होने में, वलफुल्किल लती तजरी फिल बहरी, और वो कश्ती जो समंदर में चलती है, बिमा यनफ़उन नासा, जो लोगों को फ़ायदा देती है, वमा अंज़लल्लाहु मिनस समाई, और जो अल्लाह ताला आसमान से नाजिल करता है, मिम्माइन पानी, फ़अह्या बिहिल अर्ज़, उससे ज़मीन को ज़िंदा करता है, बाद मौतिया, उसके मरने के बाद, वबस्सा फ़ीहा मिन कुल्ली दाब्बतिन, और हर तरह का जानदार उसमें अल्लाह ताला ने रख दिया। तसरीफ़ुर रिहा, ले कर चलती हैं हवाएं, सहाबिल मुसख्खिरी, ताबेदार किए हुए बादलों को, बैन समाई वल अर्ज़, आसमान और ज़मीन के दरमियान। ये सारी चीज़ें कौन बना रहा है? ये मेरा रब बना रहा है। अल्लाह ताला ये सारी चीज़ें हमें बता रहा है कि मैं ये चीज़ें बना रहा हूँ। आयत लिकुम याकिलून, इन सारी चीज़ों में निशानियाँ किसके लिए? अक्लमंदों के लिए। अब देखें, अल्लाह ताला ने सबसे पहले बताया कि खलक़स समावाति वल अर्ज़, आसमान और ज़मीन की पैदाइश। देखा जाए, अल्लाह ताला ने ज़मीन इस तरह बनाई है, ना तो इतनी नरम है कि बंदा पाँव रखे उसमें धंस जाए, ना इतनी सख्त है कि पाँव रखे तो वो ज़ख्मी हो जाए। अल्लाह ताला ने ज़मीन को इतना मुतदल बनाया है कि उसमें कोई फसल बंदा उगाना चाहे तो फसल उग जाती है। फिर अल्लाह ताला ने ज़मीन को इतना तो सख्त रखा है कि उस पर इमारत खड़ी कर दी जाए तो इमारत खड़ी हो जाती है। यानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने हर चीज़ की मुनासबत से, हर चीज़ के हिसाब से अल्लाह ताला ने ज़मीन को बनाया हुआ है। तो अल्लाह ताला, ये अल्लाह के सिवा कौन कर सकता है? ये मेरा रब कर सकता है। फिर आसमान देखें, अल्लाह ताला ने किस तरह बुलंद किए, और कितने बड़े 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 आसमान हैं। हदीस मुबारक में आता है कि ज़मीन से पहला आसमान इतना बड़ा है कि आप यूँ समझ लें कि एक बड़ा सा परात ले लें, उसमें एक गंदम का या चावल का दाना रख दें, तो वो परात जो है वो आसमान है, और उसके अंदर रखा हुआ वो दाना जो है वो ज़मीन है। यानी इतना बड़ा पहला आसमान है। फिर दूसरा आसमान पहले आसमान और ज़मीन से इतना बड़ा है कि आप एक परात ले लें, उसमें एक चावल का दाना रख लें, आप देखें कि कितना बड़ा परात है। तो दूसरा आसमान इतना बड़ा है, उसके सामने पहला आसमान और ज़मीन एक चावल के दाने के बराबर है। फिर तीसरा आसमान उससे इतना ही बड़ा है, फिर चौथा आसमान उससे उतना ही बड़ा है, फिर पाँचवा आसमान उससे उतना ही बड़ा है, फिर छठा, फिर सातवां, फिर इन सारी चीज़ों से अल्लाह का अर्श बड़ा है, फिर इन सारी चीज़ों से अल्लाह की कुर्सी बड़ी है, और ऐसी ही बड़ी है जैसे आप यूँ समझ लें हर एक चीज़ दूसरी चीज़ से इतनी मर्तबा बड़ी है, जैसे आप यूँ समझ लें कि एक परात है, उसमें एक दाना रखा हुआ है चावल का। तो सोचिए अल्लाह ताला कितनी बड़ी चीज़ों का मालिक है, हम तो तसव्वुर ही नहीं कर सकते, तसव्वुर ही नहीं कर सकते।
اب آپ صرف پہلے آسمان کو تصور کر لیں تو اس کے سامنے ہماری زمین کی حیثیت ایک چاول کے دانے کی طرح ہے۔ بتائیں دنیا میں کون سا انسان ہے جس نے پوری زمین دیکھ لی ہو؟ حالانکہ زمین کے 3 حصے پانی، 1 حصہ خشکی ہے، وہ بھی کسی کا سارا نہیں دیکھا ہوا ہوگا۔ کتنی بڑی دنیا اللہ تعالیٰ نے بنا دی صرف تباہ کرنے کے لیے۔ سبحان اللہ، میرا رب کتنا طاقتور ہے، میرے رب کے پاس کتنی قوت ہے، میرا رب کتنا زبردست خالق ہے، میرا رب کتنی طاقت کا مالک ہے۔ سبحان اللہ، لا الہ الا ہو، کوئی معبود ہے ہی نہیں اس کے سوا، ہو ہی نہیں سکتا۔ ہم صرف اپنے نفسوں میں سوچیں، نفسوں سے نکل کر ہم باہر دیکھیں، اپنی دنیا سے باہر نکل کر دیکھیں تو اللہ تعالیٰ کی قدرت کو دیکھ لیں، اللہ تعالیٰ کو پہچان لیں۔ تو یہ ساری چیزیں اللہ تعالیٰ نے بتائیں۔ اختلاف اللیل، دیکھو آپ دن اور رات کس طرح بن رہے ہیں، دن کس طرح ختم ہو رہا ہے، اس کے بعد رات کس طرح آ رہی ہے، پھر سردیوں میں راتیں بڑی ہو جاتی ہیں اور دن چھوٹے ہو جاتے ہیں، گرمیوں میں پھر جو ہوتے ہیں دن بڑے ہوتے ہیں اور راتیں چھوٹی ہو جاتی ہیں۔ یہ کون کر رہا ہے؟ یہ طریقہ کار کون چل رہا ہے؟ سورج اپنے مدار پر چل رہا ہے، چاند اپنے مدار پر چل رہا ہے، کون کر رہا ہے؟ یہ کوئی تو ہے جو ان سب کو سنبھال رہا ہے۔ پھر ایک کشتی پانی میں چلتی ہے، سب سے بڑی نشان اللہ تعالیٰ نے کئی دفعہ قرآن میں فرمایا ہے کہ ایک کشتی جو پانی میں چل رہی ہے، سمندر پر چل رہی ہے، یہ اللہ کی بڑی نشانی ہے۔ واقعی دیکھا جائے اتنا بپھرا ہوا خطرناک پانی ہوتا ہے کہ اگر اس میں طوفان ہو جائے تو ایسی کئی کشتیوں کو نگل جائے۔ پھر وہ کشتیاں اس پر چل رہی ہوتی ہیں اور پھر قرآن شریف میں آتا ہے کہ اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ جب کشتیوں میں تم طوفان میں پھنستے ہو تو صرف ایک اللہ کو پکارتے ہو، پھر جب تم طوفان سے نکل آتے ہو تو پھر اللہ کے ساتھ شرک کرنے لگتے ہو۔ یعنی جب تکلیف تمہیں آتی ہے تو اس وقت تمہیں اللہ یاد آتا ہے، اور جب تم تکلیف سے نکل آتے ہو تو تم کہتے ہو کہ فلاں بزرگ، فلاں پیر، فلاں بت، فلاں نے ہمیں بچا لیا، حالانکہ بچانے والی ذات کون؟ میرے رب کی ذات ہے۔ تو پانی پر کشتی کا چلنا سب سے بڑی نشانی ہے۔ وہاں پر بندہ بالکل بے یار و مددگار ہوتا ہے۔ دنیا میں چلو کوئی تکلیف پہنچ جائے پھر بھی بندہ یہ کہ کوئی مددگار تو ہوتا ہے، کوئی پہنچنے والا تو ہوتا ہے، بھاگنے والے تو ہم ہیں، ہم بھاگ تو سکتے ہیں، ہم اپنے آپ کو بچا تو سکتے ہیں، لیکن پانی میں تو آس پاس کوئی چیز نہیں ہے جس سے ہم پکڑ بھی نہیں سکتے، پانی کو تو پکڑ بھی نہیں سکتے۔ تو کس طرح اللہ تعالیٰ ایک سمندر کے بیچ میں ایک مجبور انسان کو بچا کر لاتا ہے؟ تو یہ میرا رب ہے۔ پھر اللہ تعالیٰ نے آسمان سے پانی نازل کیا، یہ بھی اللہ کی نشانی ہے۔ پھر اس پانی میں سے اللہ تعالیٰ نے مردہ زمین کو زندہ کیا۔ لیٹسٹ سائنس میں یہ پتہ چلا ہے کہ زمین کے جو جزء ہوتے ہیں وہ مر جاتے ہیں۔ اللہ نے فرمایا بعد موتیہ، مرنے کے بعد پھر جب اس پر پانی پڑتا ہے تو وہ زندہ ہو جاتے ہیں۔ یعنی اللہ نے کیسی بات بتا دی جو اب سائنس پروف کرتی ہے، حالانکہ وہ تو ہمیں اتنے ہزاروں سال پہلے اللہ نے بتا دیا ہمارے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے زبانی کہ بھئی زمین مرتی ہے اور پانی کے ذریعے مرنے کے بعد پھر زندہ ہوتی ہے۔ پھر اللہ تعالیٰ نے ہر طرح کے جانور زمین میں پھیلا دیے، تو یہ کہاں سے آئے؟ یہ بھی تو میرے رب کی دین ہے، میرا رب دے رہا ہے۔ تو یہ ساری چیزیں اللہ تعالیٰ اپنی نشانیاں بتا رہا ہے۔ اللہ رب العزت ہمیں اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ آخر دعوانا الحمدللہ رب العالمین۔